मूडी हो मतलब? बहुत ज़्यादा। हाँ। काबर अइसन? अब मूडी ला उसने पूछबे तो फिर मैं जात हूँ उठ के। मूडी ला उसने पूछबे तो फिर मैं जात हूँ उठ के। मूडी ला उसने पूछबे तो फिर मैं जात हूँ उठ के। चौथी पढ़त रहेंव तब से बाबू के साथ में हेल्प हेल्प करों, फ्रेमिंग, फोटो फ्रेमिंग वगैरह। तो मोला अपन काम में चल देना, तो फिर मोला सुबह सुबह इतना ठो फ्रेम लकड़ी ल काट के रखबे और जोड़ के रखबे, फिर तोला इतना पैसा दूँ, ऐसे करके बोल दे। तो मैं यहाँ इस 10 बजे से पहले, मोर घर के जस्ट सामने ही स्कूल है, तो कायच करते हैं उतना समय ला, तो काट के रख दों और फिर आए के बाद भी काट के रख दों। ज़्यादा खेले वेले नहीं है, मोर दोस्त यार नहीं है ज़्यादा गाँव में भी। बाबूजी भी मूर्तिकार हरे, पेंटर हरे, और बहुत कुछ लकड़ी हो गया या फिर कुछ भी काम दे दे, सब काम कर लेते हैं। मिस्त्री हो गए, सबकी मोला भी वही सब जाथे। लेकिन मोर दादाजी मन रहिस हे ना, वो और मोर जितना भी चाचा वाचा है, वो मन पूरा गीत संगीत से जुड़े है। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर दे हे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान दे हे धपोर। अब तो आजा रे निर्मोही बादर घनघोर, कतका तरसाबे आजा धर बरसा झकझोर। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर स्टूडियो में आए हे हमर सुग्घर मेहमान भाई अमलेश नागेश जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जेन जमीन ले उठ के अपन पहचान बनाए हवे अउ बहुत बढ़िया पहचान बनाए हे। आप मन सोशल मीडिया ले लेके आज के पिक्चर तक के सफ़र अमलेश भाई के देखे हो। बहुत जमीनी व्यक्तित्व के धनी है, बहुत समर्पित व्यक्ति है। तो अमलेश भाई, आपके हमर ये चैनल में स्वागत है। जय जोहार। जय जोहार सर। कैसे, कब से ये कला जीवन में आपके पदार्पण होइस? मोर तो से ज़्यादा दूर दूर तक वो नहीं है। गाँव में लीला वीला भी होथे ना, वो मन में भी कोई इंटरेस्ट नहीं रहा है मोला। मैं घर के काम में ही ज़्यादातर व्यस्त रहा हूँ, खेती बाड़ी जो भी रहिस हे। लेकिन साथ ही साथ पेंटिंग, मूर्ति, मोर पिताजी भी वैसने करथे। फोटोग्राफी मोर लाइन हो गए, फिर बाबूजी फोटोग्राफर रहिस हे पुराना, और वीडियोग्राफी भी करों, एडिटिंग करों, और फिर वो फोटो स्टूडियो डाले रहे हूँ पीपलछेड़ी में। तो बहुत जल्दी मोला कंप्यूटर मिल गए कम उम्र में, और इंटरनेट के साथ जल्दी जुड़ गया हूँ। तो मैं 2005 से कंप्यूटर चलात हूँ लगभग, ऐसे हरे, ओकर से पहले शायद, मतलब अच्छा चलाए बर वही टाइम सीखे हूँ, ऐसे हरे। फिर 2010 के आसपास स्टूडियो डाले रहे हूँ मैं, हाँ। तो सोशल मीडिया से कनेक्ट होए के बाद आदमी थोड़ा सा चेंज होथे, बाहर के दुनिया देखे बर मिलथे। नहीं तो फिर मैं गाँव के आसपास ही सीमित रहे हूँ, ऐसे रहिस हे, लेकिन बाहर के दुनिया देखे बर मिलिस हे। तो मोला स्क्रिप्ट लिखे के बहुत शौक रहा है। फेसबुक वगैरह में कुछ कुछ लिख के डाल देना, ऐसे करके कविता वगैरह लिख के डालत रहा। फिर यूट्यूब के बारे में पता चलिस, यूट्यूब 2013-14 के आसपास वो होइस, तो फिर बहुत झन के कॉमेडी वीडियो देखों, वाइन्स देखों मैं, हाँ, बहुत कुछ देखे मिले। तो अब एक मन होथे कि महूँ इसने बनाता हूँ, काबर कैमरा सब है, अवेलेबल है, दिमाग भी लगा सकता हूँ, एडिट भी कर दूँ, यही सब रहिस हे। फिर कुछ दिन गैप हो गए, तो वही टाइम में 2014 फिर 15 में, हाँ, ऐसे कुछ में मैं यूट्यूब खोले रहे हूँ, जोहार छत्तीसगढ़ करके। ओकर 92,000 सब्सक्राइबर रहिस हे, वो अकाउंट ह हैक हो गए। बहुत पहले हरे, वहाँ शुरू शुरू में हरे। तो वहाँ डालों, फिर दोस्त यार मन के साथ में शूट वूट करों, मैं बैक कैमरा रहूँ और सामने दोस्त मन ला रखों कि ऐसे ऐसे एक्टिंग करो करके। एक दो वीडियो में साथ देथे, पहले उतना इंटरेस्ट नहीं रहे ना आदमी मन ला, उतावलापन नहीं रहे कि हाँ चल वीडियो बनाबो, मन जाने भी नहीं कैमरा के साथ, इवन काय करी वीडियो ले, ऐसे टाइप के। तो करके देखें, फिर समय नहीं निकले धरे, मैं भी स्टूडियो जाऊँ और समय मिले मोला रविवार के, और रविवार के मोर दुकान के बाजार रहा है, तो मैं छोड़ के नहीं जा सकूँ। दोस्त मन ला कहा होता, एक झन नहीं रहा, तो एक झन रहा सके। फिर 8-10 वीडियो डाले, अच्छा वीडियो भी जा रहिस हे, अच्छा व्यू भी जात रहिस हे। तो फिर एक साल तक के गैप हो गया। फिर ऐसे टिकटॉक ऐसे, तो फिर ओमी पहले मैं बनाए, तो महूँ ल बनाए सकत हे। मैं बनाहूँ तो यार, इसने लिपसिंग विपसिंग नहीं बनाऊँ, छोटे छोटे कंटेंट डालूँ ऐसे करके। और जो शुरुआत होइस तो आज तक रुके ही नहीं है। बाकी सब तो मोर मयारू मन सब ला जानतेच हे, वही मन मोला बनाए हे, ते मन ला का बताना। हाँ। पेंटिंग के बारे में बात करो, पेंटिंग बहुत शानदार विधा है, तो हाँ। कैसे ढंग से पूरा हूबहू काकरो फोटो बना डरथो आप? हाँ, बना लेथों। वो भी रोजगार के दृष्टि से आप ओमा काम करत रहे हो? हाँ, रोजगार के दृष्टि से करत रहे हो, लेकिन ज़्यादातर मैं ह फाइन आर्ट नहीं करे हूँ, काबर उतना समय नहीं मिले फाइन आर्ट बर। ना मोर गांव क्षेत्र हरे तो फाइन आर्ट बर कोई उतना पैसा खर्चा भी नहीं करी, लेकिन मोर शौक ज़्यादा रहिस हे, तो मैं रायपुर भी सीखे बर आ रहे हूँ। और एक बार तो प्रमोद सर है, प्रमोद साहू सर, ओकर पास भी आ रहे हूँ मैं बहुत पहले, छपाक करके रहिस हे, तब से जानथों प्रमोद साहू सर ला। वो भी मोला वही टाइम से जानते हैं, इंस्टा विंस्टा में बात भी करत रहे और इंटरेस्ट रहा है पेंटिंग पर, तो कुछ कुछ पूछत रहा मैं। फिर अचानक से मैं वायरल हो गया, तो फिर प्रमोद सर फिर पूछते रहते, वही हर इसने कथा होकर ले। तो और जल्दी शादी भी कर डाले सर मैं, हाँ, तो ज़्यादा समय नहीं दे पाए। और स्कूल हो गए, बहुत सारा सरकारी काम आथे, जेमे स्कूल, हॉस्टल या फिर बहुत सारा बैनर, पोस्टर वोस्टर कुछ कुछ रहथे ना, ते मन पेंटिंग कर करके चलत रहिस हे। साथ में दुकान भी देखों मैं, मोर भाई बैठे वहाँ, ऐसे रहिस हे। गांव के जीवन रहिस हे। पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मैं 10वीं तक होए हे मोर, और 11वीं पढ़त रहे हूँ, लेकिन मोर ज़्यादा रुचि दुकानदारी या फिर बिजनेस में घुसे रहे। काबर चौथी पढ़त रहे हूँ, तब से बाबू के साथ में हेल्प वेल्प करूँ, फ्रेमिंग, फोटो फ्रेमिंग वगैरह। तो मोला अपन काम में चल देना, तो फिर मोला सुबह सुबह इतना ठो फ्रेम लकड़ी ल काट के रखबे और जोड़ के रखबे, फिर तोला इतना पैसा दूंगा, ऐसे करके बोल दे। तो मैं यहाँ इस 10 बजे से पहले, मोर घर के जस्ट सामने ही स्कूल है, तो काज करते हूँ उतना समय ला, तो काट के रख दूँ और फिर आए के बाद भी काट के रख दूँ। ज़्यादा खेले वेले नहीं हूँ, मोर दोस्त यार नहीं है ज़्यादा गाँव में भी। कंप्यूटर के खिलाड़ी हो गेस। हाँ, हो गए रहेन के। सब कुछ आथे, एडिटिंग आथे, रिकॉर्डिंग आथे, सब आथे। हाँ। तो कब लगिस कि ऐसे कुछ परिस्थिति रहथे खुद के साथ कि यार ये भी आना चाहिए, ये भी आना चाहिए, सब कुछ हमला आ जाना चाहिए? आवश्यकता आविष्कार के जननी हरे, वैसने टाइप के हरे। मोर जो गांव है बहुत अंदर है। अब कुछ खराबी होथे तो एक बार तो दिमाग कथे कि खोल के देख एला साले ला, बनही त बनही, नहीं तो फिर कहीं धर के लेगबो ऐसे वाला। अब तबीयत खराब होथे तो घर में पहले देसी इलाज करथन, नहीं होय तो फिर डॉक्टर पास जाथन। ऐसे हरे तो जब कंप्यूटर प्रॉब्लम आए बार बार, तो जैसे कि स्लो हो जाना है नॉर्मल, कंप्यूटर लाए हन, स्लो हो जाए तो फॉर्मेट मरवाए बर जान। तो कत्तिक बार वाला आत रहूँ, फिर एला कैसे करना है, दोस्त हरे बता दिस, ऐसे ऐसे करना है। फिर इंटरनेट कनेक्ट होके फिर यूट्यूब बतात जाए, जो भी पूछना है वहीं से, ज़्यादातर यूट्यूब से सीखे हूँ मैं। ऐसे हरे, अब प्रिंटर विंटर खराब होथे, प्रिंटर ला तो पूरा पानी में धो के रख दो। बहुत सारा प्रिंटर चला हूँ मैं, मोर कम से कम 35-40 ठो ज़्यादा भी प्रिंटर यूज़ करे हूँ। ओकर मोर ना गाँव में 35 ठो गाँव है, महुआ भाटा, पीपरछेड़ी, लिट्टीपारा, ये करके बहुत सारा पूरा एरिया है। तो बहुत ज़्यादा भीड़ है। वो टाइम में वही पासपोर्ट और फोटोकॉपी ज़्यादा चले, तो इंकजेट रहा है प्रिंटर, फिर बहुत बड़े प्रिंटर लाए, बहुत बिजली ले साला हा, ऐसे वाला रहा है। फिर सबो प्रिंटर धीरे धीरे सिखा गए, प्रॉब्लम आथे तो रायपुर ले बुलाए के खर्चा बहुत ज़्यादा हो जाए, और यहाँ छोड़ के जाबे तो ओकर खर्चा ज़्यादा हो जाए। तो पहले जुगाड़ करो, फिर वहाँ बनाए बर जाते, यहाँ देखो कि कैसे बनाते करके। वही प्रॉब्लम बार बार आना है कि मशीन है रे, वही ओकर तो है, अच्छा, वही पुर्जा, तो वैसने वैसने सिखा गे रहिस हे सब। खुद के भीतर आप एक क्रिएटिविटी पाए, एक रचनात्मकता पाए, तो ये सब कैसे शुरू होइस? काबर कि आप बतावत हो कि कला से दूर दूर तक संबंध नहीं रहिस हे, हाँ। लीला मंडली ये सब में मोर ये मोर आना जाना नहीं जेनेटिक रहिस हे। हरे बोल सकथो। मोर बाबूजी भी मूर्तिकार हरे, पेंटर हरे, और बहुत कुछ लकड़ी हो गया या फिर कुछ भी काम दे दे, सब काम कर लेते हैं। मिस्त्री हो गए, सबकी मोला भी वही सब जाथे। लेकिन मोर दादाजी मन रहिस हे ना, वो और मोर जितना भी चाचा वाचा है, वो मन पूरा गीत संगीत से जुड़े हैं। मोर बाबू भी जुड़े हैं। वो मन सब पहले के लीला वीला में परी वरी कुछ कुछ बन के नहीं नाचते, वो सब ओकर वो रहिस हे। लेकिन मोला थोड़ा से वो लगे, डर लगे, तो मैं नहीं रहा हूँ। स्क्रिप्ट लिखे के शुरुआत कैसे करे हो आप? मैं कविता ज़्यादा लिखना पसंद करूँ। अभी भी मोर फेसबुक में हावे। कविता लिखथो, कवि हो आप? कवि तो नहीं बोल सकूँ सर। लेखनी टाइप के बोल सकता हूँ मैं। उतना नॉलेज नहीं है ओकर बारे में, लेकिन मिला लूँ कि इतना लंबा लिख डारूँ, फिर वो पोस्ट करूँ तो अच्छा ओकर रिप्लाई भी आए कि हाँ, बढ़िया लिखे हस। और मोर ज़्यादातर गाँव ठेठ बोली भाखा के लिखे रहा हूँ मैं, वैसने रहा है। अमलेश भाई, आप बहुत अच्छा आर्टिस्ट हो, आप चित्रकारी में भी काफ़ी रुचि रखथो और चित्रकारी भी करे हवो। आप तो फोटोग्राफी के भी काम करे हवो, लेकिन आपके विशेष गुण है, आप सोशल मीडिया में कविता लिख लिख के अपन प्रशंसक मन के बीच में, अपन संगी संगवारी मन के बीच में बड़ लोकप्रिय होए हो। वो फेसबुक के टाइम रहिस हे, जब वो मैं डालत जाऊँ, मैं थोड़ा थोड़ा, मतलब मैं कविता या फिर लेखनी कुछ भी बोल सकता हूँ, एकदम टूटे फूटे लिखता हूँ मैं। हाँ, मतलब पता नहीं वो का चीज़ हरे, लेकिन आदमी मन बोले कि ठीक ठाक लिखा है ऐसे करके। हाँ, तो का चीज़ हरे? अब जब अमलेश भाई के जब कविता फूटे के पारी आ गे हावे, तो फिर अमलेश भाई के एक आध ठन कविता घलो सुनबो। मोला तो याद नहीं है, लेकिन मोबाइल में है तो सुना सकता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। तो एकर शीर्षक है सर, आगे आषाढ़ के दिन। एक कोशिश हरे, और एकर पहले मैं समझा देता हूँ का हरे। अक्सर एक पक्ष होथे पाग, कि वो सीजन में ये चीज़ होना चाहिए तो होना चाहिए। बरसात आ गे हे, किसान ला पता है कि अतना दिन में तो पानी गिरना ही गिरना है, धान ला छीटना ही छीटना है, तो वो किसान हा वेट करत हे। अउ हल्का से व्यंग्यात्मक भी हावे यह कि वो कैसे वेट करत हे, अपन गाथा ल कैसे बतात हे, व्यथा ला, ओकर ऊपर लिखे रहे हों कि अगर वो सोचत होही त कैसे सोचत होही करके। एमे निपोर शब्द बहुत ज़्यादा यूज़ होए हे, मैं बहुत ज़्यादा निपोर यूज़ करथों। तो निपोर के प्रकार के होथे, ओई में भी देखे मिलही आप ला। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर। पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। निपोर मतलब यहाँ निपोर देहे, पानी नहीं गिरत हे। एकर मीनिंग यहाँ पे ये हवे। बस लगातार आप कविता सुनाओ, अर्थ हमन निकालत हन। जी। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। अब तो आजा रे निर्मोही बादर घनघोर, कतका तरसाबे आजा धर बरसा झकझोर। मुड़ धर के देखे किसनहा, एक टक एक ओर, ऐसे बदरिया ला देखे जैसे चंदा ला देखे चकोर। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। सुन्ना हे खेत खार, अउ सुन्ना हो गए हे गांव गली खोर, तोर बिना रे बैरी पानी, देख सुक्खा हे चारों ओर। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। बतर भगा जाही, बतर भगा जाही का तब तय आबे, नइ हे तोला संसो मोर। बोई बचे हे सब्बो खेत खार के, कहे किसान भाई मोर। तोर आस म बइठे हन, अब तो आजा रे निपोर। 10 अंगरी के बिनती ला सुन के आजा मोर। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। कान तरस गे सुने बर असरहा, कान तरस गे सुने बर असड़हा बेंगवा के टरटोर, कहाँ लुका गे रे बदरा, ले गे का तोला कोनो चोर। तरिया नरवा कुआं बावरी, सुक्खा परे हे अउ बोर, सुक्खा परे हे खचका डबरा, चारों मुड़ा चारों ओर। आगे दिन असाढ़ के, तभो ले बादर देहे निपोर, पानी बिना रुक गए किसानी, किसान देहे धपोर। रद्दा जोहत जोहत सोचे बइला, कब आही पारी मोर, कब आही बाढ़ नदिया में, अउ खेती किसानी मा जोर। केकरा झांके अपन बिला ले, देखे बदरा तोर ओर, कब आही तब भरही पानी जांग जांग भर मोर। अब तो आजा रे निर्मोही बदरा, धर बरसा झकझोर, चड़र चड़र बिजली चमका दे, छा जा बादर घनघोर, आके भर दे रे पानी खेत खार अउ गांव गली खोर, भर दे तरिया नरवा खचका डबरा, कुआं संग मा बोर। अब तो आजा रे निर्मोही बादर घनघोर, कतका तरसाबे, आजा धर बरसा झकझोर। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अलवा जलवा लिख दे रहे हों। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लगभग कब के हरे? 2018 के हरे। अभी जैसे आप पिक्चर सेलेक्ट करत हो, हाँ। तो आपके कॉमेडी ला, कॉमेडी के जोन स्टारडम है, ओला देख के आप ला सेलेक्ट करथे कि अउ कुछ कारण आप समझत हो एमा? अब मोर तो खासियत वही हरे, तो मोला वैसने लगथे कि वही ला देख के करत होही करके। लेकिन मैं हा अलग-अलग जोनर में भी काम करना चाहत रहे हूँ। ज़्यादातर मोला तो कॉमेडी या फिर एक्टिंग के मामले में कुछ पता नहीं है, लेकिन वो सीखे के मोर ये हरे, अंदर से कीड़ा चाबत हे, इस टाइप के हरे। जी। एक ठेठ जोन एरिया है, छत्तीसगढ़िया है, खेती किसानी है, पर्वत डोंगरी है, उहाँ तो क्रिएटिविटी के, रचनात्मकता के खदान है। आप उहाँ ले अपन जो शुरुआत करे हो, बहुत कठिन दौर रहिस होही, वो दौर के बारे में थोड़ा बताते हो। नहीं, वैसे शुरुआत कोई कठिन नहीं हो मोर बर, काबर हर चीज़ रहिस हे। और पहले भी बता हूँ कि सब होत गिस, होत गिस, उतना मैं यहाँ स्ट्रगल करे वाला कोई काम नहीं है। आदमी ल पसंद आ गए तो ठीक, नहीं आए तो भी ठीक, लेकिन मोर का जो रहिस हे, ओला कोशिश करूँ कि चल आगे जाए से करके, और बाकी जनता जनार्दन ह साथ दिस, तो फिर एक उत्साह बढ़थे, जेला हमर पूरा मयारू मन बढ़ाए उत्साह ला, और मैं चाहता हूँ ओकर आशीर्वाद हमेशा मिलत रहे, और मैं लगातार वैसने काम करत आया हूँ, तो स्ट्रगल तो उतना देखे नहीं हूँ। अच्छा, जी। मतलब भाग्य से बहुत जल्दी आप ला काफ़ी कुछ मिल गए। हाँ। ऐसे मानते हो आप? हाँ, जो भी काम करे हूँ, सब सीखे बर करे हूँ। वो चाहे पेंटिंग हो, ओला भी मैं कहीं सीखे बर नहीं जाए हूँ, वो हो गे रहिस हे ऑलरेडी। नानी के लिए गणेश वणेश बनान हमन हा, तो मैं बचपन ले स्ट्रगल कहाँ कहूँ, वो तो सीखत रहे हूँ तब तो। लेकिन जब कमाए के आइस तो फिर महूँ तो बनाता हूँ, फिर गणेश बना दो। फोटो खींचे, छोटे से कैमरा पकड़ो मैं, हमर बाबूजी फोटोग्राफर रहे, तो फिर पता च नहीं चलिस। सब जल्दी जल्दी मिल गए। ये जैसे तोर मयारू मोर मयारू, ये थोड़ा कन्फ्यूजन वाला पिक्चर है। तो जब ये पिक्चर आपके देखही पब्लिक हा, तो का सोच के आही वो पिक्चर ला देखे बर? तोर मयारू मोर मयारू, अभी दू ठो हमर गाना रिलीज होए हे, ओमे तो समझ भी नहीं आही अभी कि का हरे, कैसे हरे करके। अब ट्रेलर लॉन्च होए हे, लेकिन शीर्षक ला देख के मत सोचू कि हाँ, लव स्टोरी करके। तोर मयारू मोर मयारू, यही चलो अगर उल्टा कर दूँ, तोर मयारू मोर मयारू, मोर मयारू तोर मयारू, तो कन्फ्यूजन हो जाथे। तो ज़्यादातर मैं कमेंट देखत रहेंव कि फिर वही प्यार मोहब्बत की कहानी है ऐसे करके, लेकिन वैसे नहीं है, बहुत अलग स्टोरी है यहाँ। एक बोले जाए तो फुल कॉमेडी के डोज है यहाँ, और स्टोरी वैसने हवे जेमे हमन खुद का करत हन, काकर बर कोन ह कैसे करत हे। एक लाइन है जेकर पीछे सब कोई भागत हन, लेकिन ओमे मयारू मन ऐसे फंसत जाए हन, फंसत जाए हन, और लास्ट में जाके ओला ठीक ठाक कर सके हन। डायरेक्टर साहब जैसे कि, का बोलथे, हमर राहुल प्रताप सिंह जी, एकर ले पहले वो आप एकर सन, डायरेक्टर साहब सन आप काम करे हो? नहीं, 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 ये राहुल सर छत्तीसगढ़ में भी पहली बार काम करत हे, मैं भी ओकर साथ पहली बार काम करत हूँ। कैसे मिले हो आप दोनों? वही मन हा संपर्क करिन हे मोर आसपास के मन से कि मुंबई से टीम हरे, तो मूवी वूवी करबो ऐसे करके। तो मैं थोड़ा से दूर रहता हूँ, ज़्यादा मूवी वूवी नहीं करूँ करके। तो एक बार स्टोरी सुन लो ऐसे करके। तो मैं बोला कि ज़्यादा लव स्टोरी तो नहीं करो, तो लव स्टोरी तो नहीं करूँ ऐसे करके। लेकिन स्टोरी सुनिस तो फिर मोला अच्छा लगिस, मजा आइस। अलग ही यूनिक हावे स्टोरी ऐसे करके, तो फिर करे बर रेडी हो गया। आप स्वयं कंटेंट राइटर हो, कहानी भी बढ़िया आप करत हो, आप कॉमेडी में बहुत सारा अपन सोशल मीडिया में बहुत कन शो करत हो, करत रहे हो आप, तो का आपो के दिमाग में लगे है कॉमेडी में? नहीं, नहीं, नहीं। बाकी तो राहुल सर खुला विचार के हरे। जब मैं एक्टिंग करता हूँ तो मोर तो अचानक निकल जाथे, अमलेश नागेश निकल के फंस लेता, वो निकल जाए तो फिर वो दिल खुश हो जाए सर के, मजा आए, हाँ ये करो, ऐसे करके बोले। तो ओकर से, हाँ, अच्छा लगे कि खुला छोड़ दे रहिस हे पूरा एक्टिंग ला, और जो पसंद नहीं आए वाला फिर रीटेक तो लेना ही लेना है, लेकिन सर के साथ काम करे बहुत मजा आइस। आपके क्षेत्र, गरियाबंद क्षेत्र बहुत प्राकृतिक रूप से समृद्ध है। पहाड़ है ना, अउ एक ले बढ़ के एक ओती हमर मन के कहान की जब परिकल्पना के जोन बात आथे, एक ले बढ़ के एक दृश्य हवे। का आपके पिक्चर के शूट ओ कोती होए हवे? नहीं, नहीं, ये होए है ज़्यादातर रायपुर में। यहाँ गांव और शहर की स्टोरी, सबसे पहले गांव से स्टोरी स्टार्ट होथे, शहर जाथे, बीच बीच में फिर गांव आ जाथे। लेकिन गांव वैसे गांव नहीं है, ये रायपुर के क्षेत्र के जो गांव हरे, हल्का से विकसित टाइप के, मतलब अभी टाइप के, तो वो दृश्य दिखाए हे। और हमर सन के गांव के जो है हावे तो अलगेच हावे, लेकिन एमे भी छत्तीसगढ़ के एक गांव हरे, जे ह चातर रजिया टाइप के गांव है। हमर तन उसने बोलथन, हमन ला जंगल रजिया बोलथन, ऐसे हरे। तो अब तो सब तरफ विकासे विकास है। हाँ। अब तो सोशल मीडिया के दौर है। कोनो भी गांव में, कोनो भी जगह में बैठे व्यक्ति अब अंतर्राष्ट्रीय हो चुके हवे। हाँ। और ओकर साक्षात उदाहरण आप हरव। हाँ सर। आप तो बहुत तकनीक से खेले हो, खेलत भी हो। हाँ। तो वो जोन कंप्यूटर के साथ जो आपके जुड़ाव है, वो अभी भी है कि अब आपके पूरा टीम देखथे वो सब काम ला? नहीं, नहीं, मोर आज तक कोई टीम नहीं है, मैं अकेला सब निपटात रहता हूँ। अकेला कर? हाँ। हाँ, अमलेश, आप कॉमेडी बहुत करथो, कॉमेडी बहुत करथो। हाँ। तो लोगन ला हंसाथो, लेकिन हंसाने वाला के पीछे घलो काफ़ी कुछ बात रहिथे, संघर्ष रहिथे। हाँ। त का अमलेश नागेश सिर्फ हंसते रथे, हंसवाते रथे कि रोथे घलो? रोथे घलो। हाँ। हाँ। बहुत समय आथे कि जिंदगी हरे और सबकी जिंदगी उतार चढ़ाव से भरे रथे। तो मैं एक साइड ला ही दिखाना पसंद करता हूँ, जेला मोर मयारू मन पसंद करथे और जिकर मन से मैं मया करता हूँ, ओकरो मन से करता हूँ, ऐसे बात नहीं है। लेकिन जे घर परिवार है या फिर दोस्त यार है, वो मन देख डारथे, ऐसे हरे। तो जेन मन आप ला समझथे, वो मन आप ला समझथे। हाँ। कि हंसवाए के पाछू घलो बहुत अकन एमा रहस्य है। हाँ। अउ ओला बांटो नहीं आप। हाँ, बांटे बर पास आए लागही ज़्यादा। और मोर लाइफ ऐसे हो गए कि घर से बाहर निकलते ही मैं उकरे हरों, तो अगर घर से रोत निकलबे तो फिर ओती हाँसत भागना पड़ही, ऐसे हो जाथे ना। कतेक मूवी हो गया आपके? ज़्यादा तो नहीं करे हूँ सर मूवी, 7-8 होइस होही। फिर भी आप ला जो मूवी मिलत हे, आप ला देख के ही मिलत हे कि थोड़ा से वो जोन कहानी हे, ओमा कुछ अंतर आप ला देखे बर मिलथे? नहीं, जितना मूवी करे हूँ उतनीच हरे, एकर बाद तो मैं ऑर्डर ही नहीं ले हूँ ज़्यादा, मतलब वो साइन ही नहीं करे हूँ मूवी। और अभी जो भी करहूँ मोर करहूँ, ऐसे वाला रहथे मोर। अगर मन करिस तब करहूँ, नहीं तो फिर नहीं। अगर अच्छा स्टोरी ही तो फिर आगे भी करहूँ, नहीं तो फिर ऐसे रहन दे वाला हरे। आप ला ये कहानी बहुत पसंद आइस? हाँ, बोल सकते मोर जोनर के हरे करके। जी। तब जाके करत हो? हाँ। मूडी हो मतलब? बहुत ज़्यादा। हाँ। काबर अइसन? अब मूडी ला उसने पूछबे तो फिर मैं जात हूँ उठ के। ऐसने बोल दूँ तो। बहुत अच्छा। बैठे रहा, बैठे रहा, बैठे रहा भैया, अभी बात सिराए नहीं है और अतक जल्दी जाना नहीं है। हाँ। काबर कि हमन चारों कोती मनखे तैनात कर दे है ना, इतना आसानी से, है ना? हाँ। तो बात ऐसे है कि तोर मयारू मोर मयारू, मोर मयारू तोर मयारू, आपके इंटरेस्ट एक पिक्चर लगिस। हाँ। फिर भी एक कलाकार के अपन एक सपना होथे कि मोला भी थोड़ा से ये टाइप के रोल करना है, वो टाइप के रोल करना है, ऐसे कुछ सपना वाले खुद के रोल मिले हाबे जो चाहत हो, या फिर वापिस सोशल मीडिया में वापिस जाना है? मैं सोशल मीडिया कभी नहीं छोड़ों। और जो बोलत हे एक ठो सपना रहथे करके, मैं वो मूवी बनात हूँ, वो मूवी बर काम भी करत हूँ और ओकरे बर ये सब चीज़ बढ़ाए बढ़ाए हूँ। और लगभग 1.5 साल हो गए मैं यहाँ ओकर बर अपन आप ला बलिदान दे हूँ। मोर यूट्यूब ला बंद कर दे हूँ फिलहाल, तो इंस्टा में भी ज़्यादातर वीडियो नहीं डालत हूँ। वेट करत हूँ कि वो हो जाए, ओकर बाद कंटिन्यू करूँ मोर काम ला ऐसे करके। मतलब तोर मयारू मोर मयारू वाले मने बाल और दाढ़ी कटे? नहीं, नहीं, ये मूवी बर नहीं बोलत हूँ, वो मैं पहले बार बोले हूँ। त ये वाला मूवी में ये वाला ये वाला लुक नहीं है, अलग लुक हवे। अच्छा, एकर बर आप कटवाए रहे हो? हाँ, कटवा रहे हूँ मैं मूवी बर। और मैं पुराना जो दिखथों, बाल दाढ़ी थोड़ा कम रहथे, वो वाला लुक हवे मोर। लेकिन आपके बाल और दाढ़ी काफी उपजाऊ है। बहुत ज़्यादा। है ना? हाँ। बहुत जल्दी बढ़ जाथे। हाँ, काबर एकर देखभाल नहीं करूँ ना मैं। हाँ। तोर मयारू मोर मयारू करे के बाद अब लगत हे कि अब ये कॉमेडी ये जगह रुकना चाहिए कि आगे जारी रहना चाहिए? मोर लगा तो। हाँ, जारी रही बिल्कुल। सोशल मीडिया में? हाँ, सोशल मीडिया में भी रही, मूवी में भी रही उसने। चलो, हमर आपके हड़बड़ी में मुलाकात होए, कुछ खास दो चार प्रश्न मैं आपसे करत हूँ। अमलेश नागेश पिक्चर के अलावा, एक्टिंग के अलावा जब अकेला रथे त का करथे? जंगल। जंगल में रहना पसंद है मोला, जहाँ कोई नहीं जाए तइसने जगह में, वहाँ रात रुकना पसंद है, अकेला ऐसे टाइप के रहते। तो अभी भी आप गांव से ही आना जाना ज़्यादा पसंद करते हो? हाँ, मैं काले जंगल से आया हूँ और वहीं रात रुक रहा हूँ। खाए में का पसंद है? खाए में मोला ज़्यादातर सीजनेबल आइटम है, भाजी वाजी हो गए, फूटू वूटू हो गए, और केकरा घोंघी, यही सब मन ज़्यादा अच्छा लगथे। तो जंगल क्षेत्र में तो फूटू बढ़िया बढ़िया मिलथे। हाँ, अभी तो बहुत ज़्यादा मिलत हे और खेत खार चलत हे, सब चीज़ चलत हे। तो हमर साइड ना ज़्यादा साग ले के जरूरत भी नहीं पड़े, जंगल से बहुत सारा चीज़ मिल जाथे। तो उमन ला खाए में ज़्यादा मज़ा आथे। काबर बाहर भी खवई होथे तो बाहर में तो मुँह चूर जाथे, फिर जाके ठीक करना पड़थे। पेज खाना पसंद है मोला ज़्यादातर घर में। और एक ठो चटनी आथे, वो नींबू डाल के खाथन, का बोलथे, करौंदा? नहीं, सूखा मिर्चा और लहसुन के पीस के, वो अच्छा लगथे। करौंदा खाए हो आप? हाँ, करौंदा बहुत। होथे होती आप तरफ? हाँ, चटनी भी डालेंगे रखे, अभी भी हवे घर में। अरे वाह, लेके आना रहिस भाई। अमलेश भाई, हाँ। हर व्यक्ति के कोई आइडल होथे कि मैं एकर पिक्चर देखना पसंद है, मोला ऐसे भी करना है, मोला ऐसे भी करना है, ऐसे कुछ है आपके साथ? नहीं, वैसे नहीं है। मैं यहाँ अगर कोई ला देख के अगर जो भी करे हूँ तो भुवन बम है, जो बीबी के वाइन्स बनाए है, ओकर कारण से मैं अपन आप को सीजी के वाइन्स बना रहे हूँ। और वो बहुत सारा कैरेक्टर करथे तो मैं भी करूँ ऐसे करके, यूट्यूब में देख देख के कॉपी करने वाला। ठीक है, बहुत बढ़िया है आपके सारा चीज़ है। आप तो कवि हो, हमला पता चल गए। नहीं, नहीं हो दादा। नो हस ना? बस लिख देता हूँ। काबर मोला बोले के तरीका याद नहीं है, मतलब नहीं जानो मैं, हाँ, कैसे ओला प्रेजेंट करथे, का करथे, लेकिन मोला लिख के पोस्ट करना रहिस। ऐसने ऐसने बहुत सारा है मोर फेसबुक में, देख ली, लेकिन मोर फेसबुक रियल आईडी खोजत थक जाहू। का मोर जितना मोर फेक फॉलोअर वाला है ना, 5 लाख, 7 लाख, वो मोर आईडी नहीं होए वहाँ। 10-20 ठो तो इसने निकल जाही। अब मोर रियल अकाउंट में नहीं है ज़्यादा फॉलोअर, मैं बताना भी नहीं चाहूँ, ज़्यादा दिखाना भी नहीं चाहूँ। अमलेश के अपन खुद के स्टाइल है। हाँ। संगवारी मन के बीच में, अपन प्रशंसक मन के बीच में, हाँ। अपन बहुत अकन अदाकारी ले छाए हवे। हाँ। वो हम देखना चाहबो। या ऐसने में तो नहीं हो पाही सर। मैं जब भी मोला बोलथे कि एक ठो डायलॉग बोल कही ना, तो फिर नहीं। जब मैं घुसथों ना, उतना समय अच्छा लगथे। ओकर पहले कोई चल एक ठो डायलॉग बोल, नहीं, नहीं रे भैया, गारी वारी दे के भले चल दूँ, उतने में खुश हो जाही, लेकिन हाँ, अलग बात है। तो फिर अगली बार फिर आओ, बिल्कुल। बढ़िया तैयारी के साथ आओ। बिल्कुल। और भाई, चूंकि हर एक निर्माता होथे, निर्देशक होथे, वो ह स्टार कास्ट ला जब लेके घूमथे, हाँ। तो निश्चित रूप ले ओकर पिक्चर के पर्याप्त प्रमोशन होना चाहिए। जी, जी। तो हम चाहबो तोर मयारू मोर मयारू के बारे में दर्शक मन ला बताओ आप, जी। और काबर देखही, कतका मजा आही, एला आप हमर चैनल के दर्शक मन ला बताते हो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर से बताना चाहूँ कि 4 सितंबर के हमर मूवी आत हे, तोर मयारू मोर मयारू, जेमे तो मैं हावों, छत्तीसगढ़ के साथ साथ बहुत बड़े बड़े कलाकार मन हावे और एमे फुल कॉमेडी के डोज देखे मिलही आप मन ला। बहुत ज़्यादा तड़का हावे, एमे रोमांस भी देखे मिलही, हल्का फुल्का फाइट भी देखे मिलही, पूरा फैमिली ड्रामा हरे। ना यहाँ वल्गैरिटी है, ना कुछ नहीं है, एकदम प्योर छत्तीसगढ़ी मूवी हरे। जे स्टार्ट करे देखे के ते फिर सीधा उठे बर नहीं सकू आप मन हा, खत्म ही करबो ऐसे करके। काबर स्टोरी बहुत ज़्यादा फास्ट भागे, सुंदर सुंदर गाना भी हावे एमे। लेकिन मोला सबसे ज़्यादा अच्छा लगे कुछ कुछ कैरेक्टर मन वैसने डिजाइन करे गए हैं मूवी में कि मज़ा आ जाही आप मन ला। मैं खुद देख के हंस डारों, जैसे संजय महानंद सर हावे और बहुत कचरा बोदरा मन भी हावे मूवी में। तो उकर मन से पहली बार काम करे हूँ, जो सीनियर कलाकार है उकर मन सन, तो मोला भी बहुत कुछ सीखे मिलिस। और उकर मन के साथ कॉमेडी के जो मज़ा है ना, ओमे मैं घिसा गए हूँ, ऐसे टाइप के फील होइस। और शूट के टाइम में तो बहुत ज़्यादा हंसतेच रहेन हमन, सीन उसनेच लिखाए लिखाए है, तो मोला तो मज़ा आइस हे। ये सब हमन हा जितना भी काम करे हन, और ओकर परीक्षा के दिन 4 सितंबर के, तो आप सब्बो झन ला जाना है आपके नज़दीकी सिनेमा घर में देखे बर तोर मयारू मोर मयारू। और मज़ा नहीं आही तो फिर बिल्कुल मोला बताहू, फिर नवा कोशिश करूँ। अमलेश नागेश भाई, बड़ बढ़िया गोठ बात करेस, अपन पिक्चर के बारे में घलो आप बताएव, और एकर अलावा कुछ अपन बारे में भी एक संक्षिप्त चर्चा करेन, लेकिन अभी भी विस्तृत चर्चा हमर बाकी है। फिर आपके अगोरा करबोन और हमर संगवारी मन घलो आप ले मुलाकात के अगोरा करही। त वादा करके जाबे कि अभी रहन दे? मैं तो हव बोल देथों, तहन अमलेश नागेश ठगेश नागेश हो जाथे, ओकर सेती मैं कुछ नहीं बोलों। जे दिन मिलबो ते दिन बहुत अच्छा से मिलबो। मैं आशा करहूँ ऐसने उत्ता धुर्रा में नहीं मिलन कि मैं रोटी रांध के आया हूँ कि जात हूँ वाला। हाँ। तो आप हमर चैनल में आए, हमर मन सन अतेक बढ़िया गोठ बात करे, आप ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, नमस्कार। संगवारी हो, देखत रहो हमर चैनल ला, और ऐसने हमर मन के मुलाकात हमर कलाकार मन से होत रही। अब देव विदा, आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार।